जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हूँ बढ़िया होहू, मस्त होहू। और आज हरे गुरुवार, है ना, तो आज बाबू स्कूल नइ गे हे दे, बाकी सब मन स्कूल गे हे, पेपर हे, ते मन पेपर दिलाए ला गे हे। और बाबू के मॉर्निंग स्कूल रहिसे, तो खांसी भी आत हे बहुत, और मौसम भी बहुत खराब हे, ओकरे कारण मैं प्रिंस ला स्कूल नइ भेजे हूँ। बेबी गे हे आज पैदल, तो वापसी में हमन हा 11:30 बजे छुट्टी होही, त लाए ला जहूँ, है ना। और बेबी पापा भी मॉर्निंग स्कूल चले गे हे, एकर मौसी मामा मन के पेपर हे, ओ मन भी चले गे हे। आज घर में कोई नहीं हे, त प्रिंस कहाँ जाही? ऑफिस का? तो संगवारी हो, प्रिंस ला मैं ले जाहूँ अपन ऑफिस। तो ऑफिस में का का करथे, वीडियो में बने रहू संगवारी हो। और वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, कमेंट और क्या करेंगे, सब्सक्राइब कर देंगे, है ना बाबू? ले चल, बोल दे। सब्सक्राइब कर देंगे बाबू के चैनल को। वाह, देखो देखो बाबू क्या बनाया है। देखो मेरे देखने का। देखने का बनाया है। पूरा ना पेज को फाड़ लिया है। कहाँ का पेज फाड़ा है? किसका कॉपी है? मेरा। अच्छा, तेरा कॉपी का है? वो नया लिए। नया कौन लिए थे? नया पापा लिए थे वो। नया पापा लिए थे? नया। बात करने आता है। पापा ना, नया लिए। तो चलो फिर वीडियो में बने रहू, हमन ऑफिस जाबो, है ना। नाश्ता पानी तो हो गे है ना बाबू? घर में कोई नहीं है तो बाबू ला नहीं छोड़ों अकेला, तो मैं ले जाहूँ ऑफिस ला। ऑफिस में खेलही बाबू, है ना जी? तो का खेलूं? दौड़ दौड़ कर खेलना। ए! उसको मत ले जा। नहीं, नहीं खेला। हाँ, ले पकड़, ले पकड़। तो चलो फिर चलथन हमन ऑफिस। तो संगवारी हो, हमन ऑफिस पहुँच गए हैं। और बाबू फोन लगाथे, काकर कर लगाथे? पापा का फोन लगाथे। अरे वो फोन अभी चालू है, उसको कुछ भी मत दबा, फोन लग जाएगा बाबू, फोन लग जाएगा। वो अब चालू हो गया है फोन, खराब था तो खेलता था, अब चालू हो गया है। जय जोहार बोल दे। कंप्यूटर चालू कर लिया है दे बाबू। ये क्या करने का है? वो पंच है, मतलब पेपर काटने का। ऐसे? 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 प्रिंस ऑफिस आके ये ला देखथे, वो ला देखथे, सब खेलने का ही समझ लेता है ना। मेरे पास खेलने का नहीं है, तो क्या करूँगा? क्या करूँगा? तो लाया है क्या ये? तेरे को यहाँ पे ए फॉर एप्पल लिखने बोल रही हूँ ना, इसमें कंप्यूटर में लिखूंगा बोल रहा है। कंप्यूटर में कुछ भी दब जाएगा बेटा, खराब हो, वैसे भी स्लो हो गया है अब सिस्टम। रहने दो ना, सर लोग आएंगे तो बैठेंगे। तो इसमें लिखो, चलो। तेरे लिए भी तो लाई। ये तो तू बदमाशी कम कर, खेल, हम अपना काम स्टार्ट करते हैं बाबा। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहो, मैं काम करती हूँ। ये प्रिंस हा बहुत ये करिस हे, खउआ खाहूँ, भूख लगत हे कहिके, त घर छोड़े बर आ हूँ, वैसे बेबी भी ला ले, 11:30 हो गए। अच्छा दीदी, मन नहीं खिलाए मोला। हाँ, मौसी दीदी मन। तो संगवारी हो, चलो दिखात हूँ आप मन ला। लूडो खेलत हे, तेला नहीं खेलात हे मोर बाबू ला ना बेटा। तो मैं ह चलत हूँ ऑफिस। तो चलो फिर। लाइट बंद, इधर खेलना ना। मोर बाबू ल घला खेलाव ना वो। हो, गुड मॉर्निंग, नेक्स्ट डे। सो के उठथे ना मोर बाबू त बड़ गुलगुल रथे। त एदे सुबह सुबह आज वीडियो एदे कंप्लीट नहीं करे हन कल के वीडियो ला। गुड मॉर्निंग बोल। गुड मॉर्निंग संगवारी हो। अउ जय जोहार। जय जोहार। तो ये ह बनात हे, चाय ल गरम करत हे, अभी उठे हैं सब झन। हाँ, तो चीला रांधे हो तो का यार? हाँ, मैं बनात हूँ चीला, एदे चीला बन गे आधा। अरे बाबू अभी उठे तो बाबू को चाय चाहिए, है ना? और गुड मॉर्निंग बोलो। जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, है ना? तो ये दे मोन्टू ह चाय ला गरम करत हे, चीला ला पलटाए में हरे। कहाँ पलटा? तो चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहू। बाबू चाय पीही। ते काकर से नहाबे? हाँ, तो ये दे चाय, ये दे पूरा, आज तो पूरा एकरा सत्यानाश हो गए पूरा। चीला बनाबे ना ते दिन पूरा गैस खराब और काम भी बढ़ जाथे। काबर आज कुछ नहीं बने हे खाना वाना, 7:30 हो गए हे। अब बेबी बर नाश्ता पहली बनाहूँ कर, आज चीला बना परे। तो ये बनत हे करेला और बरबट्टी के सब्जी। तो ये कितना मस्त। बर्फ बना है। हाँ, दीदी के लिए भी ना रखना। हाय माँ गरम। तो ये बनत हे चीला, मोर से ना पूरा में सूखा रोटी भी बनथे तो चीला। चीला ले नहीं पाए। तो ये चाय ला पिए हे, थोड़ा सा बचे हे, फिर दाल ह बन गे हे, खाना चढ़ाहूँ। कितना सा, के ठन लेस रे? तीन ठा बने हे, बेबी बर रहन दे। वहाँ नीचे में रखी। प्लेट ला लेथों, काबर कि प्रिंस चीला ला नीचे में रख दे हे। एले बाबू। नीचे में रख। तो बाबू के सुबह सुबह नाश्ता, देखा, देखा। ये दे, चाय पियत हे। तो चलो फिर वीडियो में बने रहो। हम तैयार हो गए ना ऑफिस जाए बर। ए दे लड़का का ढूंढत हे आते। वो दे, वो दे। मौसी के मोबाइल ढूंढत हे, कथे मामा लेगे होही। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो ला एंड करथों। और बेबी के आज रिजल्ट आने वाला है, तो 8 बजे स्कूल चले गए हे और मोन्टू ह लाए बर गे हे, अभी 10 बजे वाला है रिजल्ट। चिंटू घलोक आ गे। हाँ संगवारी हो। Good morning. Good morning. कैसे लगत हे? वही दे आगे, ए दे मार्कशीट ला हे। ए, अरे वो। बंद कर, वीडियो बंद कर। तो मार्कशीट ला हे संगवारी हो, ए दे। ओकर पास हो हे कि नहीं हो, एकरे फोटो मांगे नहीं करे। कैसे बनाए रहे पेपर रे? हंसत हे अउ ले, देखो ए दे, फेल हो गए बेबी हा, बहुत कम नंबर में। कैसे? अरे, मैडम चिल्ला रही थी मुझे। वीडियो ला एंड करथों, मिलहूँ आप मन ला अगले ब्लॉग में।